जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं कका भतीजा छत्तीसगढ़ी नाच पार्टी सरायपाली कोमाखान, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत जइसे करबे तइसे भरबे के भाग 2। संगवारी हो, अभी तक की कहानी में आप मन देखे हो कसेकेरिन अउ जोधन दोनों झन के दू झन लड़की रहिथे, एक के नाम सुमन अउ एक के नाम भावना रहिथे। सुमन ह कॉलेज में पढ़थे। एक दिन कॉलेज जात रहिथे तब ओकर मुलाकात प्रेम नाम के लड़का के साथ हो जाथे। उनकर मुलाकात ह उनकर बीच में प्रेम में तब्दील हो जाथे। इही बीच में सुमन के शादी तय हो जाथे। ओकर बाद कहानी में का का होथे आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी देखथन जइसे करबे तइसे भरबे के भाग 2। कुछ कुछ होथे रे। ये खुर्ची बाई, इही मेर हे रा, मैं आवत हों घर। ए बता भैया। कइसे, तोर आँखी कहाँ? अरे, तोर आँखी का नहीं दिखे? कभे चश्मा लगा है? अरे, कम से कम तोला दिमाग से चलना चाहिए, अतका बड़ मास्टर हस तो। ये बता भैया। काय? एक दिन का छुट्टी होइस, खाली मनई मनात हस, त हमर मने ते घूमत हस। अरे यार दोस्त मन सन घूमत रहेंव ना। यार दोस्त तोरे छाबे, हमरो नहीं है? हमरो तो यार दोस्त है, हमन काबर नहीं घूमन? अगर हम घूमते निकले तो भूख मर जाथे। हाँ? अब का ये करत हस? का होगे ता? अरे का बतावँव रे भैया, खाना पीना बनात रहेंव, जा एक कन मड़ई घूमबे अइसे किहिस, एक झन ओदे कर टूरा का कथे ओला, देख ना, हमर घर सेमिया वाले मढ़ा दे भैया, सोझे पूछ लो। हाँ? बहुत कुछ आवे रे, खा ले हसो। उसना बरोबर रांध दे रहिस। लेके हम भैया कोरोनी चले के। अउ सुन भैया। हाँ। ये बता, सही में तुमन ला कतेक दिन ले मैं का कतेक खाना पीना बनात हों, काम करत हों तोला, तहूँ ला घरे काट कर से ये सुरता नहीं है? का बात है? आज हमर पापा के नाम आँखी एती रहिते एती अइसे। काय कहा जरत हस? ए चुचरो, आज देख तो हमर गांव में मड़ई होत हे बेटा, एक करी घर पे घूमे ले जा सके हस। अइसे ते कतेक दिन ले चलही, तेकर ले एक काम कर, मड़ई हसी नहीं तहन बिहान दिन जाके तो भैया बर लड़की कोनो कर देबो, अउ ओकर बर बिहाव ला कर देबो कही। त ते बिहाव होवे धन नहीं होत तेला बता। अभी मैं जाके पापा करा बता। रे चुचरो। हाँ। मैं शादी बर बिहाव नहीं हूँ। नहीं हो? वाह रे, गिड़वा। हाँ? गिड़वा वाला। बिल्कुल शादी बर बिहाव नहीं हो। नहीं हो। काबर? कहाँ रहे रे पवन दीवान? मैं तो पवन दीवान दिखथों रे। त कइसे शादी नहीं होता था? एक ठा बात हे लेकिन चुचरू भाई। काय बात हे बता मोला। घर के सब चीज काम ला कोन करथे? अरे घर के काम ला मिही करथों, घर के गोबर कचरा से लेके बर्तन भाड़ा, खाना पीना, ऑल टोटल तो मोरे काम हे। हैं? त अतेक दिन ले मैं सोच करत रहूं काम ला जी। त चुचरू। हाँ। ओकर ले मैं ले शादी हूँ भाई। ये हुई ना बात, ये हुई दम वाली बात। तो ठीक है, ते बिहाव होबे ना? पक्का? हाँ, पक्का। ते बिहाव होबे, ते बिहाव होबे, ते तो डौकी पाबे, लेकिन मैं सुख पाहूँ। कइसे सुख पाबे रे? कइसे नहीं पाहूँ? ते बिहाव होबे, ते डौकी पाबे, त तोहर ये भाभी यही जतका काम ला करही, मैं सुख नहीं पाहूँ यार। अइसे बोल ना भाई। हाँ, लेकिन होबे ना पक्का? हाँ। हाँ, तो मैं अभी जात हों पापा ल बताहूँ, तोर बर बिहाव कर दे। एती सुन मोर बात ला। हाँ। अभी घर जाबो। हाँ। बाबूजी घर में हे? घर में हवे। जाबो ना तो भैया ले देखा के खंडी से शादी बाकी घुमा फिरा के बताबे। भैया, ओकर बर टेंशन मत पाल। मैं भी मोरो कर तरीका हे, एक कौहा नहीं बताऊं। आज जाहूं ना, पापा ला दतका कर आज बताहूं, काली दतका बताहूं, परसों के बताहूं, इतना छोटे छोटे टुकड़ा करके बताहूं। हाँ, हाँ। पूरा बात ला कब बताहूं, जब तक के डोकरा हो जावे। डोकरा वाला। चल। ले चल, ठीक है, चल। हाँ। का हो गया? ये काय गाना है? अरे वइसे बजात म्यूजिक ला भैया। कइसे बजात हे? मेरा कुकुर, मैं तेरा कुकुर। हाँ, चुप। ए, चुप रहो। ओए। उसने नहीं गात हे, वो गाना कइसे गात हे, बताओ। कइसे गात हे? तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल। वाह रे गायक, अशोक कुमार ठाकुर उसका दे है। हाँ। या, आ गया का? हाँ। पाँव परत हँव बाबूजी। हाँ, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। प्रणाम पिताश्री। अरे, ये गोड़ ला छू के पाँव नी पर सकत रे। हैं? ये गोड़ ला छू के। पापा। काय? नो पापा, नो, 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 नो। काबर, काबर, काबर? पापा। काय? 200 किलोमीटर के दूरी मांस के जरूरी। अरे, हैं? पागल सुने कथे? तो? अरे, 2 गज के दूरी मास्क हे जरूरी कथे। Oh, I am sorry, brother. वाह। अउ ये बेटा, हाँ। अउ मैं केहेंव तेला रे। अच्छा, हाँ। ए, भैया। ओए। अउ पापा बोले रिहिसे। का चीज? अरे, 1 किलो जलेबी। काबर? पतला जात हे। अरे! पतला जात हे। चाशनी घलो लानबो तो। चाशनी वाला। चाशनी पूरा टाइट हो जाए। अरे, क्या? अरे, शादी वाला गोठ गा। ओ, बर बिहाव वाले बात ला कहा था। हाँ। तो ऐसे बोलो ना, कुत्ता। अरे! कुत्ता का था? मैं कुत्ता नहीं बोलूंगा, ऐसे बोलो, कुछ ना बोला था। औ, न पापा। काय? भैया बोले तो बिहाव करबो के। हाँ, हाँ। अतके बात ला सुनिस ना पापा। हाँ, हाँ। वो बड़े लड़का तो बात ला सुनिस कहाँ तो। तो काय बोले रहे? हाँ, तो मोर को भरा के, लेट देख बना के, मैं कहूँ तो घर के आ जाता। उलट कहा था। बनाए हो कहूँ कहा तो तुम काबर के आ सकते? औ पूरा खाओ जी का, ओकर बर बिहाव कर देथन। हाँ, हाँ, हाँ। ओकर बात ला सुनिस ना पापा। हाँ, हाँ। ये सोचलू? हाँ। तो सही में पापा कहे? हाँ। सही में कहे? हाँ, कि हमें। हाँ, हाँ। ओ पापा, शादी हो गई, इतना अति उमंग, इतना खुशी तो कुछ मत। अरे, अरे, तो एक बार का पूछ लो का? पूछ ले पापा, बेहिचक पूछ ले। का मैं डर्रात हँव रे? मत डर्राबे ना, मैं खड़े हँव। सुना था बेटा। हाँ बाबूजी। ते शादी हो जाते बढ़िया ही गा। हमला कतका दिन ले रांध रांध के तोर छोटे भाई दिही गा। नहीं, मैं तुमन ला कतका दिन ले रांध रांध के दूहूँ। सरकार तो चाउर देथे फ्री में, ते चाउर ला चाप चाप के खाओ रे। चाउर ला देथे चाप चाप के खवात हस। अगर रांधा तो तुमन ला नहीं पचाथे। अरे, ते का कहीं लाइन से गोठियाय लागथे। अच्छा, बोलो ते कहा था। अब अपने कह दो कहीं तो शादी करा कर दो कहीं। कहीं नहीं देते पापा। वाह। सुना था बेटा। हाँ बाबूजी। शादी हो जाथे, बहुरिया आ जाथे, ते घर के हल हो जाथे यार। बाबूजी। हाँ। त ते लड़की देख डारे हस? हाँ, मैं लड़की देख डारे हँव। ते लड़की देख डारे हस, त तोर पसंद, मोर पसंद हे बाबूजी। सुना था बेटा, आज के युग में जब तक के लड़की लड़का एक दूसरे नहीं देखी तो नहीं बनेगा, तो देखे जाय लागही। त मैं काकर मन संग जाहूँ बाबूजी? ते हाँ, अभी तो तोर संगी जहुरिया मन सब कोई काम में बिजी, तेकर चल मैं तोला देखा दूँ। बाप बेटे जाबो का? हाँ, चल देखा दूँ मैं। बाबूजी। हाँ। चुचरू अभी घर में। हाँ, हाँ। एला भैंस भैंसी ढीले का, वो नदिया ही नहीं दिखा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उधर भैंस भैंसी चरात रही हो, जही तो हम बाप बेटा चुप्पे जाबो। मतलब, चुचरू नहीं लेगन कथा? नहीं लेगा। सही बात हे, चुचरू लेगो, पूरा काम बिगड़ जाही, ते चल, चल, दोनों बाप बेटा चलथन। मैं देखाहूँ ना बेटा, चल। हाँ। हाँ, चल बेटा, चल, चल। कहाँ चलते हो रे? ये का हे? ए, चुचरू ल फेर तो दूसरा जात के बन जा, छोकरी देखे बर। ते कहाँ रहे रे? ए, मैं इही करा हवँव पापा। अच्छा। मैं कौन से बार गलती कर डारे हँव, महूँ जाहूँ छोकरी देखे बर। अरे, घर में खाना कोन बनाय हे? नहीं पापा, खाना तो बन गे ऑलरेडी। अउ भैंस भैंसा कोन ढीलही रे? काला भैंस भैंसा कोन ढीलही का तो सचिन ढीलही। हाँ, सचिन के दिन ले चलाही बेचारा हा? अरे, के दिन ले कथस पापा? हाँ। सचिन के बाई के शादी होय त 15 दिन ले मैं चराय। या। सचिन के बिहाव नइ होय हे का? मैं कब केहेंव सचिन के बिहाव होय हे कहिके, ओकर डौकी के बिहाव बारे। अरे! चल तो घर, चल, नहीं लेगा, चल, चल। पापा जाहूँ। जा, जा। जाहूँ मतलब जाहूँ। तो एला काबर धर देथस रे? नहीं पापा, जाहूँ। इसे धर धर के तीन ठन ला चीर डारे हस। भले ये चौथा हो जाए। अरे! लेगहूँ। लेगबे ना? हाँ। हाँ, पापा। जा, लेगहूँ तो हाँ, जा, ले, ले, जा। लेगबे नइ करँव मैं, हाँ। वाह, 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 मोटा में सूत जा। त तोला कहा कि हमन का लड़की देखे जाबो रे? बड़ा विचित्र आदमी हे भाई। अरे, ए चुचरू, चुचरू, अरे, ए चुचरू, ए! के नरियात हे? पापा, का हे? तो चले? या, वो चलन नइ भुलात हे। एक बात हे बेटा। हाँ। लेगे बर लेगहूँ, बाकी चुप रहबे त लेगहूँ मैं, हाँ। पापा, मैं वहाँ जाके राधे श्याम नइ बोलँव। वाह, का तोला राधे श्याम बोले कहात हँव? सीताराम नइ बोलँव। अरे, चुप रहबे त लेगहूँ मैं, हाँ। Yes daddy. वाह रे। ले त चल, चलो, चलो। चल जी। ए, पापा। का होगे? लेकिन एक चीज हे। का चीज हे? अब देख, हमन हा हाँ। लड़की देखे बर जात हन। हाँ, हाँ। अब वो भी मोर भैया हा मस्त, मस्त स्पेशल मास्टर हरे। हाँ, हाँ। है? हाँ। अउ ओकर संग में हमन बस में जाबो त नइ फबित होय। हाँ, हाँ। एकर ले एक काम करथँव, घर में मोटरसाइकिल हे निकाल। हाँ। मोटरसाइकिल में नइ जान बेटा। काबर नइ जान बेटा? चेकिंग। पापा। चेकिंग चलत हे। का चेकिंग चलत हे? हेलमेट के। हैं? हेलमेट के। हेलमेट चेकिंग चलत हे। का? एक काम करहूँ, दूनों बाप बेटा पीछू डहर बइठहू, ले चलहूँ मोटरसाइकिल। या। ये चलाबे? हाँ। अरे तो हेलमेट तो नहीं घर में। हेलमेट घर में नहीं, का होय, मेरे पास ऑलरेडी हेलमेट है। या। वाह रे। तीन झन नइ जान बेटा, एक मोटरसाइकिल में। काबर? वो आरटीओ चेक पर ही पकड़ लेथे। पापा, आरटीओ चेक में देखबो ना दूरिहा ले। हाँ। त ते एक काम करबे, सियान आदमी ते खस उतर देबे। हाँ। हमन दोनों भाई गर्र के निकल जाबो। तब मैं कइसे करहूँ त? ओकर बाद ते लास्ट में ते हमन नहाबो त नहाबे गा लुडुंग लुडुंग डालो। वाह। मैं सियान आदमी लुडुंग लुडुंग तो। पूरा संगा। पूरा? पूरा। चले ते बस चलथे, बस में बइठबो अउ जाबो। फिर एक बस में बइठबो त वहाँ फिर कतक घुरे अरे, त घरे तीर में उतरबो गा। घरे चलो उतरबो। मेरो कहूँ बस वाला, मैं हाँ, त फेर वो हिसाब में जाबो, नहीं तो नहीं जाते ना। हाँ, चलो, चलो। चलो। ये दे हमर समधी हे। आय? ये हरे हमर समधी हे। ये हे पापा। का गा? बाप रे, एकदम झालर लगे हे गो। वाह, झालर लगी गा। ये तत्ता। ए, ती देख पापा। चारों खूँट ढला हे। ये तत्ता रे। का जी? ये हो एकदम पूरा ढला हे पापा। पूरा ढला हे। इधर कइसे एकदम धँस गे हे गो? अरे, नहीं लागे, वो डिजाइन में ढला हे बेटा। अच्छा, तो तरी कइसे आवे गा? वो डिजाइन वाला सिस्टम, डिजाइन वाला। ओहो। एकर ऊपर में दू मंजिल ढला हे। एकर ऊपर में दू मंजिल अउ हे? का गा? रुक जा पापा, मोला चढ़ के देखा। अरे, चढ़बे त छोला के कितनी महंगा हे। तो बिना चढ़े कइसे जानदार हो? अंदर में जाबो, हाँ। सीढ़िया पर हे, ते तीर चढ़ के देख लेबे। अंदर में सीढ़िया ऊपर हे पापा। हाँ? इधर ले जाहूँ, ले तबे चिल्ला बेटा। हाँ। कहाँ घर में नहीं हो का जी? होही, होही। हाँ। होही कथों पापा। ये काबर होही, होही कथस रे? नहीं, घर में होही कथों पापा। अच्छा, का समधी महाराज ने का जी? वाह। नहीं, गम नहीं लोगन होही तो उसने कही। जा, चिल्ला, चिल्ला, चिल्ला ना, ये चिल्ला, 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 चिल्ला ना। हट जा भाई। हाँ। कहाँ समधी महाराज ने का जा? ये कइसे समधी का मेरे? ये कइसे समधी कहे रे? वाह। मोर समधी हे बेटा। त मोर का हे बेटा? ए पापा। मेरी औलाद, मैं बतात हँव। हाँ। मोर समधी तोर ममा हे रे। हाँ? तोर ममा हे। का बोले, पहले नहीं बताते? चल हट। वाह। कहाँ रे ममा? वाह। का बइला भैंसा चराय हे? का हो गे? एक करत हे। का हो गे? अरे, धीरे बांधे एकदम प्यार से चिल्लाथे। अच्छा, धीरे बांधे चिल्लाना हे। हाँ। मोला का पता? कहा जी? ए ममा। या। ए ममा। अरे, अउ प्यार से कर। ममा नहीं सुनव का जी? ये ममा नहीं सुने तो नहीं सुने, साले मामी घलो नहीं सुने। तोर मामी साले मामी कबे तो का हमला छोकरी दिही। नहीं, इसका डोकरी दिही। या। ते चुपचाप रह भाई, इसने मामला पूरा बिगाड़ देबे, ते चुप्पे रहबे। पापा, हम साइलेंट हैं। कहाँ घर में नहीं हो का जी? खुद रहो जी। ओ। यार, ये तो आवाज आथे रे। एकरो आवाज आथे। वाह। यहाँ जोहार। जोहार ले समधी, जोहार। जोहार ले, जोहार ले। जोहार ले समधी। तो भैया कैसे समधी का? नहीं, तुमन उसने कहो पापा, हम काबर खाली रखो का? समधी? हाँ, समधी महाराज। अब तुम्हारे बाबू मन ला लेके आबो कहे? आए, आए, आए। आए? आए, आए, आए। वाह। खुश रहो जी। खुश रह बेटा। वाह। रे चुचरू। ओए। सुन ना। हाँ। खड़े रह। दंदन लेगा। हाँ, हाँ, ये दे। वो हमर ससुर बन ही जा, पाँव पर दे। अरे मोटू, ओतका बड़ मोटा ला ते ससुर बनाबे जी? अरे वो ह भले मोट हे। ओकर बाप ह ओतका मोट हे, तो ओकर बेटी कतका मोट होही का? काय? तो लो उसने पाँव परते हैं हम। तो? अरे गोड़ ला छू पाँव परबे। हैं? गोड़ ला छू पाँव परबे। अरे गोड़ ला छू पाँव परे लागथे जी, मोला का पता भैया का हो। कोनो का सगा जाएंगे, साले ना से अचानक भयानक आवे तो ये प्रॉब्लम है। मैं तो उसने पाँव परते हैं। अरे गोड़ ला नहीं छुए, मैं बता तो। अरे तो तोर गोड़ ला नहीं कहे हों। मोर गोड़ ला, माँ कसम, मोर गोड़ ला छुए रहे हमें। अरे तोर गोड़ ला नहीं कहत हों। का? अरे हमर ससुर बनही तेकर गोड़ ला छू पाँव परबे। अच्छा, मतलब ओकरे गोड़ ला छू परे बड़े। हाँ। अरे, ऐसे बोल ना यार। नहीं, नहीं, नहीं। अरे, जा, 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 जा। हाँ, बे। का हो गे? गोड़ ला छू के की तो अल्लाह घुसा दे। ए रे पापा, कब का डाले मिले रहू, कैसे अपन रंग में उठा दे। अब का में घर रहो, परत रह जी, आराम से अपने काम हम कर। हाँ, ये सब तबाह हम परत रहे। अभी कहीं पाछू तक नहीं जाते होता। चले जा भी मारा भाग। चुप रह। सुन ना समधी। हाँ, हाँ। तुम्हार छोटे बाबू हे का? अरे हाँ, ये मोला भी सीखा था जी। हाँ, गाँव के आदमी एक बच्चा। मोला नहीं सीखा था। अब तुमन गे रहे, एक बार देखे तो हमने तो चिन्ह डारे हो। हाँ, हाँ, हाँ। मैं इज्जत जाने कर रहे हैं। हाँ, हाँ। ये महीना दू महीना कन होय रहिसे, मोर दाई खतम होय तो गे रहे ना पहले। हाँ, हाँ, हाँ। ओ, लगभग 9-10 बजे से। हाँ, हाँ, हाँ। का वो घनी में है, बराबर रोए बर घलो नहीं जात रहे। हाँ। ऐसे करत रहे। हाँ। ले दे, कुकड़ी ले रहे हो। हाँ। का मोर बाप ह का करिसे, ओ दे, लोहा खुराक मोला सेक चुपर के पापा हमर ना, पेट भर मोला पिया के सुताए रहिस। हैं? का पिया रहे हो? दूध पाउडर। वाह। त काय पियाबे गा, नान तक रहू तो दूध पाउडर नहीं पियाबे तो का प्लेन पियाबे? हैं? ये देखे, वाह भगवान, देख तो की बड़ लइका ला, अतका कर लइका हे, से मोला रब ले पाए हे भाटे। ए भाटे, मैं तो सुते रहे, जैसे खिलाए तहन मैं जाग गए। हाँ, हाँ। मैं पिए रहे तो कोहले। हाँ, हाँ। अब पिए रहे मोट पेट ऐसे मरोइस नचाए तहने। ओ, करी पेट तो खाई हाथ में। पेट तो रख के लेकर। धर तो समधी, धर तो समधी, धर। धर तो समधी, धर तो समधी। का वो पेट ला कह रहा है? ये दे पापा, हाँ। अपन अपन के बहिर घाटा ला बता देबे, क्लियर रह। क्लियर। नानुक रहे त जानत रहे रे। नइ जाने, बहिर बइठे रे। या। और आकर बहिर। ए दे सामने बैठा। अच्छा, ये चुचरू बेटा। ओए। चल तो भैया बैठा। ए भैया। ओए। चल कुर्सी में बैठ। हाँ। ए दे बाबूजी, ओकरे छोकरी देखे आहन, धनियाक बैठे हे कुर्सी में। वाह रे चुचरू। अरे, ओए! ये कुर्सी काका बजे वहाँ हो? भैया बा। त ते कैसे बैठ गया है? बैठते नहीं जी मोकलो। मेरे कुर्सी पर। आगे होते कैसे मटमटा सब चिंगरा पर। चल, अगला भाई। अरे, ये बता, हाँ। लड़की काका बदे क्या है? भैया बा। और कुर्सी काका बदे वहाँ हो? भैया बा। हाँ। बैठे जी चश्मुद्दीन। चल, कुर्सी भाई। आगे होती करती, होती करती बुलात रही। चल, अगला भाई, जगह। बैठ कर, बैठ। चुपचाप बैठ। एको करी सात पार में कुछ लगा था का हो जा। सुन ना वो। क्या हो गया? वो काली संझा कोन गोठियाए रहे हो तो? काला? वो सगा मन आही कहिके। तब कैसे होगे? वो सगा मन आ हे। ऐ सगा मन आ गे? हाँ हो। अब भांचा मन ला लो। आने हे, आने हे। आने हे? नोनी मन बला। ले ठीक हे, मैं पानी दे भेजत। ए सुमन, ए सुमन। माँ, काबर चिल्लात हस ओ? का करत हे बेटी? मैं ना, तोर सहेली फोन करिस माँ, ट्यूशन के तैयारी करत रहेंव माँ। का किही? ट्यूशन पढ़े बर जाहूँ। ट्यूशन पढ़े बर? हाँ। सुनत हस बेटी? हाँ। हमर घर तो मेहमान आही वो। का किही माँ? हमर घर मेहमान आही। का हो? चलो घर चलो। का हो गे? यहाँ रुकना बेकार। अरे, कहाँ जाबो, कहाँ जाबो? अरे, कुछ लो सुनथो। का हो, एती आ, एती आ, एती आ। ओकर दाई का कहाथे पापा? का कहाथे? हमर घर बेईमान आ हे कहा। ले। बेईमान आ हे कहा। कहाथे? ये बेटा, बेईमान नहीं कहा जा, मेहमान, मतलब सगा। मेहमान का? सगा ला काय कथे? सगा ला मेहमान कथे गा। ये कथों बेईमान का। बेईमान कहा। लकर धकर का हो गे, घर चलो कर। अरे पापा, मैं हमको सामने में डटे ने मोला बेईमान हो। चल, चल। सुनत हस बेटी? हाँ माँ। तुंहर मन के दू तीन झन जवान जवान बेटी रहा। हाँ। सगा पहुना पानी धोए तो थकथे हे। नहीं थके माँ। जा बेटी, मेरे बहिनी पानी दे कर दिया। हाँ ले ठीक हे माँ, जावत हँव। ए, सुन ना माँ। का हो गे? त हमर घर के झन सगा आए हे? सुनत हस बेटी? हाँ। सगा मन आए बर तीन झन आए हे। हाँ। लेकिन तें ह ना बड़े भांचा पानी दे देबे वो। त मैं कैसे पहचानहूँ कते तोर बड़े भांचा हे? सुनत हस नोनी? हाँ। वो हा शिक्षा कर्मी नौकरी करथे। हाँ। वो टिप टाप में दिखत हे ना, उहीच हा बड़े भांचा हे बेटी। ले ठीक हे, मैं जावत हँव। माँ हा तो बोलिस हे टिप टाप हे करके, लेकिन एकर रंग ढंग ला देखथँव। ए हनी हो। ए दे सगा, पानी। पाँव परत हँव सगा। अब मैं का करत हँव सगा? भावना, ए भावना। का होगे माँ? का होगे माँ कथस? का हे? मैं तोला पूछत हँव टूरी। कैसे माँ? ते कुरिया म खुसरे काय कथस? ए माँ सुनत हस? का होगे? मैं ना टीवी देखत हँव माँ। टीवी देखत हस? हाँ। टीवी में काय देखत हस? टीवी ना। हाँ? मैं सुंदर माँ। मैं सुंदर माँ। त का होगे त वो? तोर चाल ह सुंदर हे, त मैं सुंदर होही। अभी काय बुता तैयार हे? कैसे कही माँ? दोनों बहिनी जा सुंदर कन पानी दे के हूँ सगा वाला के हे। हाँ। तब तो टीवी मोड़ल दे। त का होगे त मैं देखत हँव? एक एक ठा तो सिखाए लागी लइका हे। कइसे होगे माँ? धर लोटा ला। हाँ। अउ छोटे भांचा जल्दी पानी लेके आ। ले हाँ, जावत हँव। जल्दी आ, चाहा बनाए लागी। बड़ा विचित्र हे एकर घर के कारोबार हे दादा। अब ओकर बड़े बेटी ल कह दिस, त मोर बड़े भइया ला दिस। अब ओकर छोटे बेटी ल कहाथे, त मोला छोटे ला दिही। बाद में हमर पापा तो ओकर दई हा दिही। ए सगा, ओए! सुनत हस सगा? एदे पानी सगा। पाँव परत हँव सगा। खुशी रहो, बिन डौका के लइका हो। भारी आशीर्वाद देथे। का होगे? गारी मार खवा डाल दे। मारे के हो पापा। काय के हे? काय गारी मार खवाहूँ, काय मार? पाँव पर त काय आशीर्वाद देथे? मारे के हो पापा। खुश रहो, बिन डौका के लइका हो। ये कही? का होगे त पापा? कइसे कहि दे उसने रे? कइसे नइ कहूँ? कइसे? ए बताओ, ओकर बर बिहाव होए हे? नहीं। ओकर डौका हे? वाह। नहीं का? बर बिहाव नइ होए हे, ओकर डौका नइ हे। हाँ। त ओला ओकरे सेती केहेंव पापा, अभी तोर मन के बर बिहाव नइ होए हे, तोर माँ बाप के अभी तुमन लइका हो। उही ल केहेंव पापा, खुशी रहो, बिना डौका के अभी तुमन लइका हो। अब बर बिहाव होगे त खुशी रहो, बहुरिया हो। पंद्रह आशीर्वाद देथे रे घुमा फिरा के। अब ओतकी दिवस के मोला दौड़त आगे। हाँ, हाँ। भइया ला पानी दे हे पापा, वहाँ दे मस्त ओकर लोटा ला माढ़े हे। माढ़े हे। हैं? हाँ। अब मोला पानी दे हे दाई हो, त ये कोते करा मोड़ा। एकर तो तरी धन एक हाथ लंबा। ए, चुचू बेटा, अरे, ये लड़की का रस का? अरे, बड़े बड़े आदमी घर गे हन। हाँ, वो टाबेल रथे, टाबेल कथे का गा? टेबल गा। टेबल, टेबल अउ गोल रथे। कुर्सी। कुर्सी। एला स्टेज में मढ़ा के, फैशन जमाना के बेटा, एला स्टेज में मढ़ा जाथे। स्टेज में मढ़ाथे। का? अउ अंग्रेजी के यहाँ 1200-1300 के लाथे। हाँ, हाँ। अउ अइसे मारे सब कड़, कड़, कड़। ओहो। हाँ, हाँ। अउ ओकर बाद हाँ, हाँ। बिल्कुल लिटिल लिटिल डाल दिस पापा। हाँ, हाँ। फिर पानी डाल दिस। ओहो। अउ चाबे के लाने हमको। काला? बाबा जी चुल्लू। चुप रह। पापा। का हे? चेस। वाह। ये फैशन जमाना में। ऐसे के उतरे हे गा, नया नया अभी उतरत हे। ये इसने से उतरथे। इसका मेरा पापा। का? हमू मन बिसाबो इसने वाला। हाँ, होगा, बिसा लेबो का हे। ए चुचरू। का होगे जी? एक नंबर हे ना? हाँ, एकर गिलास हे ना, हमू मन बिसाबो ना, टेंशन मत ला। हाँ? आज मड़ई में खरीद लेबो। अरे, ओला नइ कहत हँव। तो? जे लड़की मोला पानी दिस ना, त एक नंबर हे भाई, पतली दुबली। अरे, मोला पानी दिस त एक नंबर हे भाई, माँ कसम। सही, एक नंबर हे। मांगुर चुचरा, मांगुर चुचरा। ए, ए। भैया, ओए। सुन ना। ए। दीदी करा होटल हवे, मस्त बड़ा बनाथे। हाँ। गरम गरम वाला मिर्चा भजिया लानबे ना, तब वाला। ले चल, ठीक हे, आओ। मेरे को बोली क्या? हाँ। हाँ ना। का होगे, कुछ बताबे? हम अंदर नइ जावन दादा, इतनी तोला बात करे, इतनी आ जा। ए, सुन ना सगा। का होगे? अउ सुन ना सगा। ए? मत छुबे ना वो, माँ कसम। आज तक कोई लड़की मोला टच नइ करे हे। अचानक भयानक छू देथस ना, तो हाथ ना एकदम गुदगुद लगे, देख ले, मोर रोम रोम खड़े हो गए। ये नहीं छुआ। अउ सुन ना। हाँ। का मोला काबर ते बुलावत हस? काबर बुलाहूँ जानत हस? हाँ। सुन ना सगा। हाँ। तुमन कइसे आए हो? हाँ? बस ओतके तो पूछे बर। त? हमन कइसे आए हन जानथस? हाँ। हमर पापा ना एक नंबर के कंजूस हे। कइसे? घर ले निकलेन तहाने आधा दूरिहा ले बस में, अउ ओकर बादे पैदल आए। वइसे नइ कहत हँव सगा। का? का काम से आए हो कहेंव? ओ, का काम से आए हो कहे, हाँ? त? त मोला का पता? सुन ना। हाँ। हमन का काम से आए मालूम हे तोला? बता ना। आए ना, तोर पापा, हमर पापा जगह फोन लगा रिहिस कथे। काबर? तो आहू वो समधी, तो लड़का मन ला घलोक ले आनहू। थरहा ह बतर गे हे, पानी मने मनमाने भरा हे। आही तोहर बड़े बेटा तो जानथे का तो, आके हमर चिखला ल मता दिही। मैं काला पूछत हँव, तैं का कहत हस? चिखला म काबर आए हन? वइसे नइ कहत हँव सगा। नइ लागे, हमन आरी पारी, हमर भैया नइ सके के ले मैं पीछू फेर में मत आऊँ। काबर आए हो? काबर आए हन? हाँ। तोला पता नइ हे, मोर पापा फोन करिस, मोला कचर कइया करत हे। ये बता तैं बड़े हस छोटे? मैं तो बड़े हँव, अउ एक झन रिहिस ना, हाँ। ते ह छोटे हे। ओइसने ना, हाँ। मोर ले मोर भैया बड़े हे। हाँ, हाँ। वो मास्टर हे, ए दे, का कथे तो मास्टर पढ़ाय जाथे। हाँ। वो मकान में वो। हाँ, हाँ। त ना, अब देख, हमन हा तीन झन रथन, हमर पापा हे, मोर भैया हे, मैं हावों। हाँ। त मोर पापा कथे, "चल, अब तो बड़े बाबू के हे, मोर शादी कर दे थोरे।" अइसे कहिस ना। हाँ। आए हन, अब तैं बड़े हरस, मतलब फोन कर रही तो तैं हे ना, मोर भैया संग बिहाव करबे, तैं मोर भाभी बनबे, अउ मैं तोर देवर। ए सगा, पागल हो गेस का? कुछ भी बोलत हस तैं। का होगे? मैं अउ तोर भाभी बनहूँ। तो? तो दिमाग खराब हो गे का? एमे दिमाग खराब वाली का बात हे भाई? सुन ना सगा। हाँ। मैं तोर भैया संग बिहाव नइ कर सकँव। काबर? काबर? अरे, जब मैं तोर भैया ला पसंद नइ करों, तो ओकर संग बिहाव कइसे करहूँ मैं? मोर भैया ला पसंद नइ करस? नइ करों। अरे, मोर भैया का कमी हे? तोर भैया में कुछ कमी नइ हे। तो? लेकिन मोला पसंद नइ हे। अच्छा, मोर भैया ला पसंद नइ करस? हाँ। मतलब हम समझ गे। अब वास्तविक में मोर भैया ला पसंद करतिस, त भैया ला बुलातिस। ये लड़की तो मोला बुलाय हे। दत्त रे चुचरू। मतलब भैया ला पसंद नइ करस, अउ मोला बुलाय हे, एकर मतलब तैं मोला पसंद करथस। मैं अब तोला पसंद करहूँ? तो? कभू तोर सकल ला आईना में देखे हस? आईना में कथस नोनी, बड़े बड़े दर्पण में देख डारे हँव, आईना ह का चीज? आईना अउ दर्पण का हे? अरे, एके के चेहरा देखे। एके चेहरा? हाँ। मैं तोर भैया ला पसंद नइ करँव, ना मैं ओकर संग बिहाव नइ करँव, जाके तो बोल देबे। मोर भैया ला पसंद नइ करस, ओकर संग बिहाव नइ करस? हाँ। ये बता। हाँ। अरे मोर भैया कोई कमी नइ हे, अच्छा हैंडसम हे, हाइट भी हे, हेल्थ भी हे, अउ देख एक चीज अउ हे। का? मोर भैया अगर मास्टर हे, तैं जाबे ना मोर भैया के साथ शादी करके, अरे बिना पढ़ाय के बावजूद तैं कोन ए कही ना, जाही ते, भाई ये फलाना मास्टर घर के हरे, वो मास्टरीन ए कही। तोर भैया मास्टर रहय चाहे कलेक्टर रहय, मोला ओकर से कोई मतलब नइ हे। मैं तोर भैया संग बिहाव नइ करँव बोले मतलब नइ करँव मैं ह। अइसे मोर भैया में का गुण हे भाई, वो समझ नइ आत। काबर नइ करँव बोलत हँव जानत हस? काबर? जब ना मैं कॉलेज जावत रही हूँ ना, त एक प्रेम नाम के लड़का मिलिस मोला। का नाम के? प्रेम नाम के। अउ वो लड़का ला ना मैं दिलो जान से चाहत हूँ, वो भी मोला चाहत हे। अब बिहाव करहूँ ना, तो वही लड़का से करहूँ, तोर भैया से नइ करँव मैं, जाके बोल दे। मतलब प्रेम नाम के कसम एक बार नहीं, तीन बार होही, प्रेम, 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 प्रेम। अच्छा, वही कॉलेज वाली, वही जुत्ती, वही, वाओ। मुझे क्या पता कि आप ही की घर है। लेकिन एक चीज ये है। हाँ। अब मैं जान डारे हूँ कि तैं कोन ला पसंद करथस। जान डारे ना? हाँ, अब मतलब तोला ना मैं देख डारे हूँ घलो। काबर? मोर खेत के जस्ट बगल में कॉलेज हवे। हाँ, हाँ। जेन तैं प्रेम कहत हस ना। हाँ। अब मैं जानत हूँ, काय रिंगटोन रखे रिहिस तेला। का? कि तोला देख के जाने तमन्ना। हट। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। हट। तैं एला कहाँ सुने हस? अरे वही तोर कॉलेज करा। अच्छा सुन ना। हाँ। तैं ओला भी पसंद करत हस। अब ये बात ला अच्छा करे कि मोर भैया जगह नहीं बताए। हाँ। मोर भैया ला बताते ना तो ओला ज्यादा खराब लगतिस। अब मोला बता दे, ना तोला मैं गिरन नइ देंव, नजर ले ओकर मोर भैया के। तैं समझा देबे ना तोर भैया ला? समझा दे। संभाल लेबे तो? बिल्कुल। ले ठीक हे, जा तैं बोल देबे, मैं जात हूँ। डायरेक्ट मोर भैया ला बोलते ना, तोला खराब लगतिस। वही तो। खैर, कोई बात नहीं ना, मैं जाके मोर भैया ला समझा दूँ। हाँ। हाँ। ले ठीक हे, जा। ए सगा, टाटा। कहाँ वो? कहाँ, कहाँ? टाटा कहाँ हे? टाटा। अरे, माँ कसम नहीं धरे होंगे हम। काला नहीं धरे हस? वो कर नहीं है वो टाटा। एकदम एक पागल हस तैं। का होगे? का बोलत हस, समझ नहीं पात हस? अरे नहीं, ये कथों त। वइसे नहीं कहत हस सगा। तो? देख ना, कतना सुंदर तोर मोर बातचीत चलिस हे। बातचीत चलिस हे। तैं जा सगा केहे हँव, मैं जावत रहे हँव, वही जाए के बेरा ना टाटा बोलथे। ओ, मतलब जाए के बेरा? टाटा। तो मैं क्या बोलूंगी? टाटा। तो बोल ना, बोल ना। टाटा। आए? टाटा। आलू भांटा। खाए हस तेला सुरता करत हस। अरे खाबे तेला नहीं गाबे वो। ननी, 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 ना, ना, ना। आके उसकन तेल लेथस मोर ऊपर। हे भैया। सुन ना रे। का होगे? भारी एकदम बात कर दे। बात नहीं करबो यार, भगवान मुंह दे हे यार। सुन ना। हाँ। अउ लड़की के मोबाइल नंबर मांगे हे। हाँ, नंबर तो देइस यार, लेकिन ख्याल उतर गे, लास्ट कतका हे ओकर कथों। याद कर ना। 112। हाँ? 112 वाला। लगा के देख ना, लास्ट में बता दे। सुन ना। हाँ। लड़की मस्त हे रे, मोर हाइट में हे, पतली दुबली, पसंद आ गई, चल मांगबो। कोई बात तो चलत नहीं भैया। कैसे? वो लड़की ना इतना पतली हवे, अउ देख हमर घर इतना कन काम हवे, देख भाई, भैंसा लड़ी 400-500 हवे, हैं? अउ देख अतना कन काम, अउ देख खेत खार आना जाना, ये में सब ना, एक तो अत्ते बड़ हवे, मुठा असन ओतना काम करही तो ऐसे भी सुखा के जाही। ए, चुप रह। हाँ। हाँ। ऊपर छोटे बहिनी हे तेला मांगबो, वो थोड़ा कम दम ले यार। एला ना बिहाव नहीं करन, ऊपर छोटे बहिनी। अरे मांगबो तो ऊंच लड़की मांगबो। नहीं मांगन यार, एकदम। ए, बाबूजी। अरे क्या हाल? इधर आओ। का होगे? का होगे? ये पापा। हाँ। एकदम पतली दुबली हे, तेला कथे ओला बिहाव करूंगा तो पापा, नहीं, हमर घर काम नहीं कर सके हो। हाँ, हाँ। जेन ओकर छोटे बेटी हे ना, हाँ। वो हवे भाई मस्त दमदम ले, वो हमर घर काम कर सकथे। अच्छा, अच्छा, अच्छा। वही बिहाव कर के भैया बता। अरे। बाबूजी, एती आ गा। हाँ। जे लड़की मोला पानी दिस ना, पतली दुबली मोर हाइट में। हाँ, हाँ। वो लड़की मैं पसंद कर डारे हँव बाबूजी। हाँ। ऊंच लड़की मांगबो गा। पापा, वो लड़की एकदम फैशन वाले, ओला छोड़ ना, वो छोटे वाले हे तेला। बाबूजी, हाँ। ऊंच लड़की मांगबो गा। पापा बोल। ये लड़की, वो लड़की, वो लड़की, मैं हलाकान होता हूँ बीच में। एती बता। हाँ। शादी कोन होही? भैया होही। अउ लड़की मन पसंद? समस्त परिवार के। समस्त परिवार। भाई, लड़का पहली पसंद करे तो समस्त परिवार। पापा, हमरो मन के पसंद आना चाहिए ना। अब काय कहा था? देख बाबूजी, हाँ। मांगना हे तो लड़की मांगो, फिर शादी नहीं होने जात हँव। ये हो गया। देखो भैया, ले बे, चर्चा करत हँव। का बताओ तुमन ला? कहा जी समधी महाराज? हाँ समधी। सुना, सुन। जे हमन सपना में सपना रहे दुनों कोई, आज वो सपना पूर्ण होगे। मतलब तुम्हर बाबू पसंद कर डारे? पूरा पसंद कर डारे। तो देख समधी, मोर, हाँ। डहर तो मैं मंजूरी हो मोर डहर। हाँ, हाँ। अब लगन पत्र तुमन देखो जी कैसे सूझत हे। लगन पत्र वाला बात हे, मैं हाँ पूरा विचारधारा करवा के आ रहे होगा। हाँ, हाँ। खड़ी पंचांग दिखा के। हाँ, हाँ। वैसे करो, परसों एक ठो लगन, कहीं तैयारी कर सकत हो तो वो दिन बराती आबो। आए बा, बहुत जल्दी घलो हो जाए समधी, लेकिन चल हमन करबो, नहीं लागे। करबो? हाँ। तो चलो ऐसे करो, तैयारी रखो, परसों हमन बरात ले जा, ठीक, ले जा। जोहार। जोहार है सर। ये चुचरू। ओए! हाथ बेटा, हाथ, हाथ। अरे, पूछिस हो? हाँ। तो मैं केहेंव परसों बराती आथन केहेंव। अरे, परसों ते काय के हे पापा, अभी कथे तो हमन धर के लेग जाबो। अरे, अभी कहीं धर के, काको बेटी ल उठे धर के थोड़े ले जाबे। अरे, काली तो टाइम रहिस हे पापा। काली आज हमर गाँव मड़ई से आथे, तो हम काली ओला ले आते। लगी हिसाब से होथे गा। कतका दिन के लगन हे? परम दिन के। परम दिन हवे। ऐसे कर। हाँ। तें जा बाजा लगा। कोन ला हो पापा? ये काली तो के बाजा अच्छा नहीं करे, सिरवी कला के हा। हाँ। एक नंबर बाजा। सिरवी कला के बाजा एक नंबर हे पापा। एक नंबर, वहाँ बाजा तें जा, जा। एकदम बाजा से टूरा मन, हाँ। अब मैं हाँ, यही जात हूँ। कहाँ? फिंगेसर। फिंगेसर से काय करे जात हो पापा? कपड़ा लहूँ बेटा। आय? कपड़ा लहूँ रे। कपड़ा ले बर जात हस? का? अब मोरो बर लान में कपड़ा। या। अतका कन कपड़ा तें पहिरत गे, सब मोर बोलाबे कथस। कहाँ के अतका कन कपड़ा हवे पापा, सबो चिरा गे। या, सबो चिरा गे हे? का एक ठन बाचे हे। हाँ, का वही तेला फेर भिजोथों, फेर सुखाथे तान, फेर पहिनथों, फेर भिजोथों, फेर सुखाथे तान, फेर पहिनथों। एके तो खाबे ते। फेर भिजोथा, फेर सुखोथा, फेर पहिरथा। हाँ। ये काय कपड़ा हे? वही तेला भिजोथों, वो फेर सुखाथे तान, फेर ओला पहिनथों, फेर काली बर फेर भिजोथों। त काय कपड़ा ला ले कहाथस? अब काय कपड़ा, मोर दिमाग खराब कर देथस तें। त काय कपड़ा बताबे? अब काय कपड़ा बताबे, दू ठक लानबे। त काय? 80 नंबर के लानबे, 3 एकड़। सुन ना। राजू। ए बाबू रे। ए, सुनत हस बाबू, सिर्री कला? हाँ जी, बता जी। तुंहर गांव के बाजा वाला घर कते करा हे रे? बाजा वाला घर तो पहुंच गे हे जी। आई? पहुंच गे हे। ये बाजा वाला घर? हाँ जी। ये बाबा रे, तुंहर जिला हे रे गाजियाबाद? गरियाबंद जी। ओ, गरियाबंद जी में गाजियाबाद था। का तुंहर बाजा वाला तुंहरे घर हे? हाँ, हाँ। हे? हाँ। ए दादा, अउ मैनेजर हवे नहीं हे? मैनेजर थोड़ा अंते कार्यक्रम में हे। बाबा रे, तुंहर मन वापर कर सेटा फेटा। हाँ, हाँ। अरे, त कोन बातचीत करथे? सब झन करथे। हैं? सब झन। नहीं, एको झन गूंगा नहीं हे? नहीं। सबो झन बातचीत करथे? हाँ। तो तुंहर बाजा खाली हे? हाँ, अभी पूरा खाली हे ना। पूरा टोटल खाली हे? टोटल खाली हे। तो एक काम करना, पूरा टोटल खाली हे तो। कैसे? एक आध ट्रिप फर्रास ला डाल दे रहा। वाह। इसमें खाली नहीं कर हो जाए, बियाना नहीं झोंके हे। बियाना नहीं झोंके हो? हाँ। अभी सीजन में ऐसे ही तो है। ए, तो चालू होने वाला है। चालू होने वाला है, लेकिन हमर चालू हो गए है। ऐसे का? हाँ। ओहो। तो हमर यहाँ तो मतलब आज बजाना नहीं, वो भैया की शादी हुआ थी। कौन गाँव? ए, सरायपाली कोमाखान। अब कब जाए भाई? परसों जाना रहिसे। परसों? हाँ। नहीं, चल देबो जी, बने। बुधवार के। हाँ, चल देबो, चल देबो। देखो, धोखा नहीं दो बाबू, हमर लगा ना पत्थर नहीं। हैं? हाँ, चल हाँ, देबो। ठीक, ठीक। हाँ। इसमें मोला हरिंचा बने लागथे। हाँ। 10 जगह खोजबे तो साला पसंद नहीं आए। हाँ। ठीक है, हाँ, ठीक है। हाँ, हेलो, ओए, क्या? बाजा पूछे, बाजा खाली हे। हाँ। तो कहाँ जात हे? वाह, त तुमन तो बजाबो के होता का तोहर घर में मैं पही परे रहूं। वाह। त भाव बयाना करबे तब तो जी। हाँ? भाव बयाना करबे तब तो जाबो। भाव बयाना करहूं तब तो बोला हमर घर बजाए बर जाहूं। त कैसे? तब वही पहले नहीं कहते बिना मतलब कोसका धुरिया मोर डीजल जल गए। भाव बयाना लाग रे बाबू। हाँ जी। तो काय काय रेट लेथो? अभी? हाँ। अभी चालू कर रहे हो तब तो ना 20,000 दे दो सर, ज्यादा नहीं। कतका? 20,000। करम फाड़ के तो 20,000 में तुम्हारे बाजा बजा दे मोर घर में। त कैसे? अब एकले कुछ आगे पीछे नहीं हो रे बाबू। अब एकले काला आगे पीछे हुई जी, ले तुही बता दे। मैं बताऊं का? हाँ। देख रे बाबू, हमू मन गरीब आदमी हे। हाँ, हाँ। अउ हमू मन रे काहे चूसे तक खाता हन। हाँ। हाँ। कौन जाने? त तुमन भले सुक्खा खात हो, अलग बात हे। तो 20,000 तो हमन दे नहीं सकन, तुम्हारा जाए के होही। हाँ। ते कचर कहिया वाला बात तो नहीं करम, यहाँ रोक रे भाई, ठोक एक घाव के दो घाव। हाँ, हाँ। ते 20,000 के हे, तोर बाजा ते बढ़िया के हे, लेकिन मोर हिसाब से ना, मैं बतात हूँ, ते 20,000 ला छोड़ रे बाबू, ये 10,000 ला कम कर, 30,000 रुपया दूँ। 20,000 में 10,000 ला कम कर, 30,000 रुपया दूँ। डन, डन कर का? आय? डन। डन? डन। ये हुई ना बात, इसने मोला पसंद आथे। पक्का ना? ओ। चल एडवांस दे। एडवांस तो देबे कि हमन देबे? अरे एडवांस तो देना जी। ते ह देबे जी। बाजा कोन बजाही? हमन बजाबो। पैसा कोन पाही? हमन पाबो। हाँ, तो एडवांस। ते ह देबे एडवांस। मैं एडवांस दूहूं त मोर घर में बाजा बजाए बर जाहूं। हाँ। ओ, अरे कलकत्ता वाला। एक काम कर, तोर नंबर दे। फोन पे, अच्छा, उही में डालना हे। बाबा रे, 7999227427, यही नंबर हे। चल, कोई बात नहीं। अउ बढ़िया बजात हो? हाँ, बजात हो। अउ के झन हो? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, और नौ, 10, 11, बाप रे, टोटल एक आदमी। पूरा मेलोडी पार्टी हे, समझ। त ये लइका मन काय करथे? निशान हे तो। ये तो बने बजाथा जी। हैं? कइसे रे बाबू? ये वाला सिखात था अभी। थोड़ा सीधे सीधे सही लागथे रे। ये कति ध्यान देते हैं, का कहते तो मजा आत रे, कब लागथे। ये बागबाहरा का काय मुंदी कथे? सोना मुंदी कथे का? सोना मुंदी। बने बने बाबू, मोला नइ चिन्हत रे। तोर नाम काय कथे? हाँ, हाँ, सचिन देवार। ए, देवार। सचिन दीवान का देवार कहीं पारे। गलती हो गे। अउ बर बिहाव हो गे? अभी तक नइ हे। अउ लोग लइका के झन हे? बाबा। हाँ, बने बजात हो। तो बजाना। ए, गाना का होता बजाबे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।